हम तो रंगदार हई हिलौले बिहार हई। हम तो रंगदार हई हिलौले बिहार हई। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सब लोगन के स्वागत बा। हम आप लोगन के छोट भाई जैकी राज आज बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा गाना आप लोगन के बहुत ही ज़्यादा पसंद आई। आई रंगदारी मैटर बा हमार भाई, जे भी भाई गाना के गावल चाहता बिल्कुल गा सकला, कोनो भी दिक्कत नहीं हुई। आई ट्रैक के नाम बा टुनटुन यादव जी के अवन जल्दी फिलहाल में गाना आयल बा 2-4 दिन में, बहुत हिट गाना बा कि ट्रैक्टर चलावताटी गेहूँ सबके दावताटी। उनका ऑफिशियल चैनल बा, बहुत हिट गाना बा। तो वही ट्रैक पे बात चले, बिना टाइम वेस्ट के लिए शुरू कल जा के वीडियो देखल जा के वीडियो कैसन बा ताई सुनल जा। हाँ किया वो ना देखा दी तोहके हम अपन पावर, जिला भर में खड़ा बाटे हमारे सारा टावर, हमारे साथ। इसको भी 2 बार गाना है। हाँ हरे आवो ना देखा दी तोहके अपन हम पावर, जिला भर में खड़ा बाटे हमारे सारा टावर। और सच कही यही जाके हम नया सरकार हई। अरे हम तो रंगदार हई हिलौले बिहार हई। हम तो रंगदार हई हिलौले बिहार हई, हिलौले बिहार हई। तो चलिए अंतरा सुनल जा, अंतरा कैसन बात। तो चलिए बिना टाइम वेस्ट करे शुरू कर जा। फर्स्ट अंतरा। हे बाबू एरिया हमारा सारा बटले नुबा, तो जहनी हल्का मिली हो राइफल रखले नुबा। इसको भी 2 बार गाना है। हे बाबू एरिया हमारा सारा बटले नुबा, तो जहनी हल्का मेहली हो राइफल और रखले नुबा। कि सच कहतानी कवनो नया चमत्कार हई। अरे हम तो रंगदार हई हिलौले बिहार हई। हम तो रंगदार हई हिलौले बिहार हई, हिलौले बिहार। तो चलिए चलल जा लास्ट अंतरा के तरफ। और जे भी भाई अगर कोनो डिमांड होगा तो हमसे अगर लिखवाल चाहते हैं पर्सनल गाना, तो स्क्रीन पे आपके नंबर शो करते हैं हमारे भाई 8756090687। हमारा पर्सनल नंबर आप कॉल करके अपन गाना लिखवा सकें। अगर आप लोगों की कोनो डिमांड होके हमारे भाई के डिमांड भाई गाना आवे चाहिए तो अपन डिमांड कमेंट कर रही, आपके भाई के वादा बा कि डिमांड पे वो गाना जरूर आई। तो चलिए बिना टाइम वेस्ट के लिए शुरू कर जा। लास्ट अंतरा देखा जा, लास्ट अंतरा कैसन बताई सुनल जा। तो जा दे उड़ जनी बाबू कहियो ठोक जही बहो, तो के पिस्टल के गोली में तू लोट जही बहो। इसको भी 2 बार गाना है। हाँ कि जा दे उड़ जनी बाबू कहियो ठोक जही बहो, तो के पिस्टल के गोली में तू लोट जही बहो। कि सहारा लोग जाने ला कि हम ही जई की राज हई। अरे हम तो रंगदार हई हिलौले बिहार हई। हम तो रंगदार हई हिलौले बिहार हई। तो वीडियो आप लोगों में कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। और नेक्स्ट वीडियो कौन टॉपिक पे आवे कमेंट करके ज़रूर बताएं। चलल जाए मिलल जाए से नेक्स्ट वीडियो में।